नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंताच्या त्याची, नमिला गणपती शारदा सती गुरुराया दंडवत. ओ गणपती नमाना साधू संत गणपती ध्यान करे बिना. आहे जो आपणे, हा, हे गणे बदल हमारो हरिभक्त पारायण रोहिदास महाराज एर सामते कोण पात्र धन्यवाद, धन्यवाद छ. खरे सज्जन हो, हल्यारो संसार आजारे पंढरपुरा दिनाचा सोयरा. जसो एक साधू संत आपणेन हाक मार हाक मारन के लाग छ की बाबा रे, आपणे समाजेर उद्धार कती होच, अही भजन आपणेन कती कळो. जना सेवा भाया ओर सरसी खोळार कोठार माई, अही जो नामेरो वाजा वजायो, जना भजन कळो भजन. हे सेवा भाया, तोन बार बार विनंती छे, बार बार वंदन करे छे हम. हे जो भजन कळो भी है, हे जो नामेर नाम कळो है हमेन. तू जरा हे वादा न वदावस. सेवा भाया, तू के लागो. म तीन जागी, तीन जाग. एकेला भंडारा, अंगोरा आणि नंगारा. जत भगवंतेर नामेर गजर छ, वत सेवा भाया हजार वर्ष छे हो. करताळी न, सेवा भाया बोला, सेवा भाया ना. आणि थोडा भाई सेवा भाया बोला ताळी न. ओ गणपती ध्यान करा, ध्यान. आजो आजो रे गणराज माना. ए बुद्धि दे आजो आजो रे गण. गणराज. आई जो न कार्य छ, आई तार नामेर मंडो छ, आई जो कार्यार पार लगायेर छ, आई तारो काम तारो. संत गेला. जिंदगी सोने की, सोने की. अरे, हाई मदर सोने सरी वेळ मळी छ. कोनी का? हाई पुन्हा पुन्हा मळेवाळ छेई छ. तू एक काई करेर छ? साधू संत गेला, करा रे बापानो. साधन हरीचे. जेणे करणे ते करू नका. हाई जो भगवंत नामेर साधन छ. हाई साधन आपणे कोण, कोण? आगी है. आजो, आजो रे. आजो, आजो रे. कोनी ग पधार। वा, वा, वा। आई अधिकार। हो। आई भक्तरो अधिकार। हा। आई जो भगवंतेरो अधिकार छ। आई नानक्या मोठेर छ। असो छेनी की बा आपणच भजन बोलणो आणि बाकी कोई न बोलणो। वा, वा, वा। आई भगवंत के लागो। हा। आई जो भगवंतेर नाम छ, आई जो नामेर अधिकार सेन त सेना। करताना भगवंतेर भजन करा, भजन। संत केला, एका जना धनी मांडिले दुकान। वा, वा। देतो सर्व वस्तू मोलावे। कोनी का बदन? सारी वस्तू कला दुकाने मोल मळेवाळ छ। पण हे जो फुकटेर दुकान छ, आई फुकटेर दुकान कुणस छ? आई जो फुकटेर हरनामेर दुकान छ, हे दुकानेन आपणेन, हे दुकानेन वा, वा, वा। आपणेन बाबा, हे दुकानेन बाबा, या थोडं एक माल मळो छ। सुंदर सुंदर एक माल मळो छ। आई जो माल, ई केर कन मळो छ? तमार हमार कन हे माल मळेवाळो छेई। छेनी, छेनी। आई जो माल मळी हे, संत कन मळो, संत कन। करताना भगवंत रे भगवंता। हो। हा बाई अज्ञानी पामर वेताळी ना। वा, वा, वा। तोन वंदन करे वंदना। करताना भगवंतेर भजन करेर छ। वा, वा, वा। आणि भगवंतेर भजन करतो करतो, आणि जो जीवन यात्रा छ, वा, वा, येन पार जावा पार। करताळी न, ओ भगवंतेर हाक मार हाक। गे मायो, गे मायो, गे मायो। गमायो, गमायो। वेळ चाली पछा पछतायो। आहे वेळ चली जार मातर माही। मनक्या काई करच? काई काई टाइम चूक कर नाकच। वा, वा। आणि चूक जर बाद मनक्या पछतावच। हो। सचे रहो। अरे आपणेन चुकेर छेनी। छेनी, छेनी। आणि आपणेन पछतायेर छेनी। वा, वा। हा। आणि जो सोने सरके वेळ छ। अच्छा, अच्छा। एर माई काई काई करेर छ, एर माई विचार कर विचार। ए भजने बदल हमारो भतीजो राजू गुलाब चौहान एर सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद छ। करताय के सजल हो, अही आपण पशु का तो पुण्य नरका कुछ न होय। करनी क्या तो नरका नारायण होय। अरे मनक्यार देव बळ छ। वा, वा, वा। हे मनक्यार कीर्ती लार छ। ओ तुकोराय मनक्याज बेतो, पण देव देखेन गो तो, देवेन बेतो सजन हो। तो आपण ओ भगवंत विचार करा, विचारा। गे मायो, गे मायो, गे। हा, वर साथोसाथ गोपाल राजेश राठोड, राहणार नसराबाद, आणि हमारो, हा, नामदेवरो पोतो, आणि नेमी वर, हा, मार नेमी वर आवडछ, करताणी वर सामती 100 रुपया धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर सज्जन हो, आपण जनात कलाग, देवाच्या दारी भाग क्षणभरी, तेणे मुक्ते चारी साधविल्या. कोनी का मजा? अरे साधु संत केलाग, एक क्षणेर माही चार मनक्या मुक्ती साधछ। आणि आपण आज बाबा कतलाक दन वेगे छ, मुक्ती कोनी साधी, भक्ती कोनी साधी, पण भक्ती साधेर जरी वी हे तो संताच्या पायी हा माझा विश्वास, झालो दास रे भावे त्याचा। वो संत शरणे माई जावा, संत सवासेर माई चले जावा। जन आपणेन हाई संत काई छ, हाई जीवन कसेन मळो छ, हाई कळ जाय कळ। गे मायो, गे मायो, गे। गे मायो, गे मायो, गे। आजकाल ती बदल। आज आपण हाटे व्यक्ती। हाटेर माई चले गे आपण। आणि सुंदर भाजीपालो लेले। जो जो आपणेन आछो आछो आवडछ, अहो आपण लेन घरेन आवेछा। अरे संतेर विचार छ, संतेर दुकान छ, येर माई अनमोल भंडार भरो छ। पण लेवाळ कोण छ येर माईती? येर माईती हमार रोहिदास भेनोई लेले। कहा, वर कळगो नामेर महिमा काई छ, नामेर माई किंमत काई छ। ई सेन कळगी, जेन कळगी छ, करताणी बाबा, आज तांडे माईर हमार, आत तांडे माईर अनेक अनेक लोकांत बेठे वेरे छ, जेन संतेर दुकान कळगी, कोण वळख वेगी वळख? गे मायो, गे मायो, गे। गे मायो, गे मायो, गे। तुकाराम करोई लेख, तुझो विचार करला देख, पुन्हा कोणी वळायासो. आता कोई कोणती के आपणेन की भा, की हाताळे होतार कोई कोणती के, की बा स्वर्गेर माई आछो छ, की नरकेर माई आछो छ, बाबा घेवाण देवाण छ, अही जो घेवाण देवाण आपण छ, अही घेवाण। हा, तो एन गायवाळो तुकाराम महाराज, राहणार दहा तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना और साथीदार मंडळ, हमारो नगारा वादक पंढरीनाथ श्रीचंद चौहान आणि थाळी वादक हमारो संतोष भाऊ चौहान आणि झांझ वादक हमारो मदन भासू जाधव आणि झांझरी वादक विष्णु गोपीचंद्र राठोड आणि हमेन नेहमी सहकार्य करेवाळा हमारा सकाराम देवीचंद चौहान और साथोसाथ ढोलकी वादक शंकर भाऊ चौहान, राहणार खुरामपुर, आणि और साथोसाथ हमारे हरिभक्त पारायण रोहिदासी महाराज, आणि वसेत हमारे नानक्या बंधू अनिल शिवलाल चौहान। अरे हमार नारायण गणपत जाधव, हमार नेहमी भजनेर माई सहकार्य करछ। आणि भजनेर अच्छे अच्छे विचार संते लोक मेलछ। और साथों साथ हमार रवि भाऊ चौहान और साथों साथ हमार तुकाराम राव चौहान, तुकाराम जसू चौहान, मोहन श्यामा चौहान, नामदेव रेखा चौहान, नारायण धोंडू चौहान, हरी तुकाराम बावली, आणि श्याम दगडू चव्हाण, आसराम धोंडू चव्हाण, शिवाजी सरपंच चव्हाण, आणि सज्जन हो, वेळ कमी छ, वेळेर अभाव माईती जर कोई बोल, एखादे नाम केता केता कोई जर भुला गे भी है, एक तमारो बालक समजताणी मन क्षमा कर दो। करताणी ना, वो भगवंतेर भजन करा, भजन। 84 भोगदार, अरे बामणिया। बामणिया, यादव हरी सरे, हा। मारो रे यादव करल रे, हा। हा, ए भजने बद्दल हमारो भतीजो सुभाष दयाराम चौहान, ए भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद सर। हा, ए भजने बद्दल हमारो, हा, दारासिंग अशोक चौहान, हा, परवीन अशोक चौहान, ए भाऊ सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद करताणी केर छ। अरे कोटी कोटी एक फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा। हे जो मनक्यान जन्म मळो छ, हे 84 योनी भोगन जन्म मळो छ, केर माई शुद्ध व्यामा शुद्ध। 84 भोगताय, अरे बाबा। राम राम भजन फळदाय भजन। ए पुना रे निवेगन। माया मणि पुना बन निवेगन। अरे भाया। पुन्हा पुन्हा कोणी बाळा हाय देख मोको। ए पांजला मेली देवा। ए पांजला मेली देवा। वो भगवंतेर भजन करेर छ। आणि भगवंतेर भजन कसे करू छ? हा, और साथों साथ हमारो भतीजो मोहन श्यामा चौहान, ई भाऊ 31 रुपया, धन्यवाद सर। करे के सज्जन हो। हा, विनोद ज्ञानेश्वर चौहान, एर सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद सर। करताणी के सज्जन हो। हा, हमारो भतीजो काशीनाथ रायसन दुकानदार, ए भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद सर। हा, हमारो साळो सुभाष वसराम राठोड, एर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद सज्जनो। करताणी केर छ, अरे बामण, अरे कतराक दन भरमेर माई रेर छ। अरे कतराक दन जसो एक मनख्यान निंद घेरे छ निंद। पण एक मनख्या सो जाव छ, बिनफिकीर सो जाव छ। असो एक आपण ये मायार माई, माया बड़ी चोरड़ी फंसा लेकर बैठी। ये मायार माई असो गुतान पडे छ आपण। ये मायार माई जसो एक सागरेर माई भौरा फरच, अन भौरा फरतो फरतो मदन ओर माई काय लकडी गुता जाव छ। अन लकडीन वतन कुटुंबा गोळा फर जाव छ। तो आपण एक संसार छ। ए संसार आपण फरे जा फरा। सेवऱ्यासी भोगदाय, हरे बाबरिया। मारो। साधु संत ऋषि मुनी वताय वाटे। हे पुन्हा मानवी रे। अरे भाई वाह। अरे भाई वाह। तो करताळी रा, आई हाट छ, हाट भरागी छ, आई हाट पुन्हा पुन्हा भरावाळ छेनी। आपणो आठवडे हाट भरा जाय, पण जो मनक्यार हाट छ, आई एकदा भरायच मदर, तो पुन्हा पुन्हा भरावाळ छेनी। अरे हाट कुणस करे आपणेन, आई जो भगवंतेर हाट छ, आई राम नामेर हाट छ, आई हाट करला हाट। अरे जमानो कसो छ, आई एक जमानो मदर, आजकाल कलियुग छ। अरे एक आपण कलियुग छ, आपण कलियुग दोष देरे छा। कि बा असेच का छा, कि बा कलियुग खराब छ। अरे कलियुग खराब छेई छा, तम हम दरेवाळ छा, तम हम जो कलियुग वागरे छा, आपण खराब छा, आपण खराब। करताळी केर छ, या सो कसो आयो जमानो। देख मदन, मनख्याल काम आणि धंदो केन सुचच? एकदा जर मनख्या बाबा, एकदा जर पिल्लोने, अरे तो स्वतःच पिलच, तर बाबा घर जाय रांग। ये दन भर तो काम सुचेनी येन। पण मदन घरे सामू निकळो रे। आहा, हमारो मित्र श्याम दगड़ू चौहान, एने सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हेलो। करताळी रा। आहा, हमारो नगारा वादक पंडित नासिर चौहान, ई ढोलकी वादकेन 51 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद करताळी केर छ। तो काय वच मदर, जर बाबा मनख्या, एकदा जर बाबा मनख्या पीन घरे सामू निकळो, तो आसो, आहा, हमारो रवि भाऊ चौहान, ढोलकी बाजेन 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद छ। करताणी केर छ, बाबा मदान, है जर पिल्लोले तो येरे बापेन फिकीर छ, ओर बाप ज्यान फिकीर छ, की आज काई वछ न काई वछ, कसो वछ न काई वछ, है ओर फिकीर पडरी छ। करताणी केर सजनो हो, की आपणेन अही जो अही व्यसन छ, आपणे समाजे माईती, आपणे समाज दूर कुजा है। आपण सेन समजान का बाबा रे, अही जो व्यसन छ, अही एक खराब छ, इती दूर वा दूर। ओर याडी बाप काई करे छ? अरे, ओर भाई बंद काई करे छ? ओन काई कळेनी मदर। कहा? अरे बाबा, ओन कहा कळेनी? ओन सारी वात कळ छ। पण जे मदन जे दिले माई लेर छेनी, हा वस्तु माई घालन लाव छ। पण एक, देख मदन, एकदा काई वो, एक तारे थरको मनक्या दारू पिल्लो। आणि दुधार हाटेर माई दारू पिल्लो। आणि दारू पिन घरेन चलो आव। आणि घरे आर बादेर माई आम्ही काई भागे लागो, काई शासन खराब सके लागो। आवडा को रोड काई करेर छ। एकला मोठो रोड केला सोती भुडेर बळायर वेती। भेन मदन, अब रोड तो छज। अरे रोड है ना, अब मदन 10 फुट रोड तो कमी 10 ते 12 फुट रोड आपण बणा मेले छ। आणि रोड वर का चालेन कमी वेरो छ। आणि केन दोष देरो छ? की बा काय रोड मोठो बणाय कोनी, हाई दोष देर छे सा, शासने दोष कोनी देर, आपुनी आपण करा सोडवल, हाई आपण केर माई गुजारे छा, कुणसी वाटेन जारे छा, असी वाटेन जारे छा, किंवा भला वाटेन जारे छा, आपण विचार करा, विचार। तो बाबा, एक विचार। जत बाबा दोईनारो मत छ, कोनी के मदन, ओर संसार सुखी छ। एक तीन वात केला, बाबा केला घरेर माई मत, जन केला जगेर माई पत, आणि खेतेर माई खत छ के लागो। जन कोनी के मदन, जन बाबा खेतेर माई पिकाव छ। अरे साधु संत आपणेन अनेकानेक वात केगे छ। तो एक वात सुंदर केला आपणेन। कोनी का? अरे पुराणे प्रसिद्ध बोलले वाल्मिक। हॅलो। नामे तिन्ही लोके उद्धरती एक नामेती। अरे वाल्या कोई उद्धार वछ। अरे आपणो उद्धार वेवाळो छ। पण करावे मदन। संतांच्या संगती मनोमार्ग गती। जना वो संत संगतेरे माई जाया। आपणे समाजेर माही एक संत अरे देखता देख चलेगो। आणि संत रामराव बापूजी आपणे समाजे माहिती बाबा बोलता बोलता आपणे समाजेन सारी उपदेश देता देता चलेगो छे। कोनी का? अरे आपणे उपदेश देता देता चलेगो की मारो समाज करा वाटे लाग जाय। अरे आपणे माहिती महान एक संत वेन चलेगे। अरे आपणे करत अब एक आनंद बापूजी बेठे वेरे छे। वो आपणे समजा समजा परका परकान करे छे। बाबा रे, आई वेळ छे जागेर, एर माय आपण जागता वा जागा। आणि हाई वेळ जर चलेगी, तो कोनी का? देख मदन, आपण लाखो रुपया कमावाचा, लाखो रुपया कमान मेल, कोनी का? पण जर मनख्यार शेवटेन अंत्यविधी वे जावच। जन मदन से बाल बच्चा और परिवार के गुतावच, रोयेर माई गुतावच। जन बाबा कोई तरीके छ, अरे 1 रुपया वर लाओ, लाओ। जन 1 रुपया बाबा दुसरेर वाताळीन और कपाळे पर लाग जावच। तो आपण कोटी धन कमाये वाळा छ, पण आपणे कामी आयो छे वाळो भक्तीरी तलवार हाते बदल राम नामेरो, राम नामेरो नाग राखे देव दुपाला। हे भक्तीरी तलवार हाते। अरे भाई वाह। हे भक्तीरी तलवार हाते। भक्तीरी तलवार राम नामेरो नागर खेतेर माई चुपेर छे कोनी का? तो मदन खेत कुणसो छे? अरे जो 3.5 हातेरो खेत छे, एर माई नागर कसरो हमारे आपणेन? आई जो भक्ती नामेरो नागर छे, आई जो राम नामेरो नागर छे, आई नागर हगलताणीन, आई जो पाच तत्व आपणो शरीर भगवान बणाय छे, ते शरीरेन शुद्ध केती करेर छे? आई राम नामेती, राम नामेती। भक्तीरी तलवार। शरीर माई मदन छो चोर जबर छे। काम, क्रोध, मद, मच्छर, दंभ, अहंकार। कोनी का? एर माई चोरेन जर दबायर भी है, तो आपणेन केर संगत करू लागी? तमार हमार संगती दबायवाळ छेचा, ओ धासेवाळ छेचा। फक्त संतेर संगत करा। संत मिलन को जाए, तज मेले अभिमान। एक एक पाऊल आगे बढ़ा तो गला को कोठी वेदना समार। हा, ये भजने बद्दल हमारो सुपुत्र विनोद तुकाराम चौहान, एर सामती 100 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करे के सज्जनो हो, आपणा मदन, आई जो राम नामेरो नागर छे, एन हकालताणी, आपणो जो संसार रूपी गाडी छे, एन पार करा पारा। हा, ई तुळसा व्यासराम चौहान, एरे सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी के सज्जनो हो, भक्तीरी तलवार हाते बदल। एन गोऱ्या काका हाकलो, एन सावत्या माळी हाकल लिदो। हा, और साथो साथ हमार बोडी सगुणाबाई मोहन चौहान, एरे सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। पण एक मदन करता आपणेन केर छ बाबा, एका काय को मदन? हा, एकड़ा मदन, एकड़ा असो वेगो, एक, हा, हमारो आई भाई वसंत बंशी चौहान, एर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर सज्जन हो। हा, हमारो सरपंच एर सुपुत्र लक्ष्मण शिवाजी चौहान, एर सामती, हा, 500 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर सज्जन हो। हा, और साथो साथ हमारो भतीजो दिलीप भाऊ चौहान, एर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर सज्जन हो। अरे त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भरमी, तिथे नाही नामे तरी ते व्यर्थ। आई साधू संत केले आपणेन की बाबा फक्त नाम आई जगेर माई जरी एके लागो तो काई एक मोटो छेचा। फक्त भगवंतेरो नामच आई नाम मोटो, नाम मोटो। भक्ती री तलवार। आपण केन लगे की गोरिया आणि सावत्याद वो चोरेन का बार दबाय? मदन, तम हम, जे आपण जनाल केला ये छो चोर छ, एन आपण बार काढना छ। एन बार दबावतो आव छ। पण करा तमारे मदन, हा? जर संत संतेर माई जाया, संत पुपडी तुकोबाराय के लाग, बुडवे ना जग, देखवे ना डोळा। अरे बाबा, हे जग बुडवेन जारो छ, ये जगेन बार लायर साधु संत कन ताकद छ, तमार हमार कन ताकद छ, आपण ताकद कुणस लगावा? जेन प्रेम चीज के छ, प्रेम देतु आव छ, प्रेम लेतु आव छ, आपण एकमेकेन प्रेम दा, एकमेकेरो प्रेम ला, जन आपणो आई संसार गाडी छ, पार जाय पार। भक्ती री आपण एका गाव मदन, एक जंगलेर माई मदन, एक जंगलेर माई काय गो, एक धनगर, एक चार पाच खणी मिळले ताळे ना, एक जंगलेर माई चले गो, आणि जंगलेर जार वादन माई, बाबा चरातू चरातू, ओन मदन, वो तो एक दन डुबगो, आणि दन डुदार वादन माई, वो मारो एक मिंढा, एक मिंढा तो भुलागो। अबे कळोच कोनी के मार सोबती पुरे घरेन चले गे छ। अब भुलागो, दन डुबगो, एर विचार पडगो, अब के लागो, मार काई खरो छेचा, सेकरा मार सोबती के लागो, आज घरेन चले गे छ। आणि म एकलो रेगो छु। पण मदन, वो तो वो एक माथेरो विचार किदो, की आपल्याला आपण बेस्या कत, रिहा कत, ओन विचार पडगो। अन विचारेर बादेर माही एक बाबा जतो, जर एक वाघेरो घर वेतो, वो वाघेर घरेर माही जातानी ना बेसगो। हा, बेसेर बादे वोन कळगो की केला सांगला काय मार्ग मिळावं लागेनी केला गो। पण विचार किदो, आपण काईतरी आपण जो माथो भगवान दिनो छ, ये विचार करणो के करणो? हा, तो एक माथेर, हे जो मनक्यान भगवान माथो दिनो छ, अन मदन माथो कोनी दिनो रे। भगवान मनक्यान नातो दिनो, नातो। नातो कोणसो दिनो? काका भतीजेर नातो छ, याडी बापेर नातो छ। अनेक अनेक नातो छ। ये नातेती आपण रे दारे ना। ताळीयो भगवंतेर भजन करा, भजन। अरे भगवंतेर भजन कोणसो करेर छ? माया बड़ी जोड़ी फसारे कर बैठी। हे जो माया छ, ये मायार माई आपण कतरा दन रेर छ, ये विचार कर, विचार। हा, ये हमारो मामा। हा, पांडुरंग राठोड राहणार आंबोडा कदम, हमार मामा साथी, ए भजनी मंडळीन 100 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। सज्जन हो, अरे हाई, हाई वेळ छ, म नेहमी नेहमी कूछू, आदत कोनी केरो की नेहमी नेहमी केर सापडेल, हाई जो वेळ छ रे बाबा, हाई वेळ सोने सरीक छ, हाई वेळ केर देर सापडेल, एकमेकेन वेळ दा, एकमेकेन वेळ का देर छ, एकमेकेन परमेती वागा, परमेती। अरे परमेती वागतानी होटो जावा, होटो। सेवादार जबानो रमती गाडी। मायेरी फुटा गोरी। ए संसार जबानो रमती। संसार सपनो रमती जडी। सोबतेर माई वेणी बाबा फुट गोडी। कोई काई सोबतेर कोनी लेगे छ, तो आपण बी काई लेजावाळ छेनी। फक्त जो भगवंतेर भजन छ, आई भगवंतेर नाम छ, आई सोबत आहे, सोबत। नको नको मना गुंतू माया जाळे, कळाला जवळी गरसवाया। हा, या हमारा कोडी उषाबाई बाबा चौहान, एर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करता गेर छोकरो मदन, आपण नेहमी नेहमी का छा, बाबा रे, आई जो संसार छ, आई संसार खराब छ। आपण से कछ, हमार संतोष भाऊ नेहमी कछ, काका, अरे धीरे धीरे संसार छोडून को धडा मग। पण हमार संसार छुटे रे। मग लागो संतोष, अरे तू संसार, तू कोण कोण पकड मेलो रे? वा, वा। तू संसारेन पकड मेलो छे। तो बा कतराई दन आपण संसारेन पकडेवाळा छा। आ एक दन संसारेन आपण छोडन जायवाळा। अरे आपण कथा, बेटा मारो बोडी मार, स्वतः राणी मार छे, पण बाबा जना काळ आयेवाळो छे, पण मदन कोई आयेवाळा जायेवाळा। संत केलाग, सावध झालो, सावध झालो, हरीच्या जागरणा आलो. हम सावध वेगे छा, फक्त केर सारू आये छा? ए हरिनामे सारू, हम सावध वेगे, सावध। हा, विठ्ठल तुकाराम चव्हाण, एर सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कनके सजनो हो, करताळी न तुकोराय केलाग, सावध झालो, सावध झालो, हरीच्या जागरणा आलो. तर आपण आये छा कसे करता? फक्त हरिनामे सारू, हरिनामे सारू। देह जगतारो पुन्हा गमारो। देह जगतारो प्यारो छे। देह जगतारो पुन्हा। नाम लेते पाप विघ्न हटछ, दुराचारीन सुख मळछ। करताय सेवा भाया, तारो नाम हम लेरे छा। आणि तोरा नित नेम तार नामेर धावा करा छा। आणि हमेन एक जसो दूर राजार नाव लोटाय छी, तसो हमार एक फुटी तुटी नाम छ, ए नामेन पार लेजो पार। तो हाक मारता, हाक मारता, आपण बाबा, जो थोडा दन रेगे छ, हे मोतीवाळा, हमें जातू, जातू, शेवटच्या पाळे एक मनुष्य जन्म, अरे चुकरिया वरमत, अरे बाबा, फेरा पडेवाळा छा, फेरा फरनायर छ, पुन्हा फेरा न जायर बी हे, तो फक्त भगवंतेर भजन करा, भगवंतेर भजन। हा। तू। आपणो जीवन यात्रा रेगी छ। एन पार लगावा पार। अतबारी राम कचेरी। राम कचेरी। कोनी का? आज आता बेठे वेरे छ, एक देवे समान मूर्ती बेसगी छ। कोनी का मदन? आई जो देवे समान मूर्ती छ, आता अनेक अनेक ज्ञानी बेठे वेरे छ, पंडित बेठे वेरे छ, हमारा जुने भजन बोलेवाळा, हमारो भतीजो उत्तम महाराज और साथो साथ हमारा तुकाराम माऊली, जेर कनती हमेन भजन मळो विये, भजन सिकेन मळो विये, तो हमार खरोखर हमेन अदर बुझाए विये, तो हमारा एक तुकाराम माऊली छ, और साथो साथ हमारा, हमेन भजन भजन कोनी करो, पण हमारो जो भजनी मंडळ छ, यात लोक हमेन लाय सजलो हो, तो हे हमार घेवान देवान छ, ऐ जो हमारो प्रेम छ, ऐ सेवा भाया, ऐ जो हमारो प्रेम छ, ऐ प्रेम शेवट शेवट।